तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवाः लय्। इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वलय् दकलय् न्हापां जि सूर्यकृष्ण महर्जनपाखें ज्वजलपा लसकुस नापं अभिवादन यानाच्वना। थौंया ज्याझ्वलय् नेवाः सरोकारय् पाहां कथं वनादीगु दु नेपाल लिपि गुथिया नायः निरञ्जन ताम्राकार। वय्कः लिसे नेपाल लिपि गुथिं आःतक यानावयाच्वंगु ज्या, विशेष यानाः लिपांगु इलय् गुकथं रञ्जना लिपियात छगू अभियानया रूपय् न्ह्याकाः वय्कःपिन्सं थाय् थासय् वर्कसपत सञ्चालन यानाच्वंगु दु, उकिं लाःगु प्रभाव व वय्कःपिनिगु गतिविधिया सन्दर्भयात कयाः सल्लाह पाखे वनी। निरञ्जनजी, दकलय् न्हापां थौंया ज्याझ्वलय् छितः ज्वजलपा। ज्वजलपा छितः। गुकथं नेपाल लिपि गुथिया इतिहास स्वल धाःसा करिब 40 वर्ष, प्यंगू दशक क्यनाच्वंगु अवस्था। नेपाल लिपि गुथि धइगु चाहिँ नेवाःतय्त लिपि स्यनीगु, लिपि नाप नापं मनूतय्सं भाषा सय्केगु, अले छगू कथं नेवाःतय्त कार्यकर्ताया रूपय् चाहिँ विकास यायेगु पति छगू आधारभूमि थें याःगु नेवाः समाजय् न्हापांनिसें जुयाच्वंगु खनेदत। थौंनिसें 40 वर्ष न्ह्यःनिसें इतिहास स्वल धाःसा वया खने दु। थौंकन्हय् गुलि नं भाषिक कार्यकर्ता दु, अनं उत्पादन जू थें याःपिं खनेदयाच्वंगु दु। थ्व लिपांगु इलय् वयाः छिकपिन्सं गुकथं नेपाल लिपि गुथिपाखें रञ्जना लिपियात छगू कार्यशाला गोष्ठी, छगू अभियान कथं न्ह्याकादीगु दु, थाय् थासय् वनाः। वास्तवय् थ्व यानादीगु कारण छु खः? व चाहिँ लिपि स्यनीगु पतिया निरन्तरता कथं खः कि मेगु कथंया अभियान खः कि छु खः थ्व? एकदम सुभाय्। दकलय् न्हापां थन जि थन छु धाये धाःसा नि थन थ्व नेपाल लिपि गुथिं थौंसिया 40 दँ न्ह्यःनिसें चाहिँ नि गु निरन्तर रूपं लिपि सम्बन्धी भाषा चाहिँ छिं गु धयादिल। मखु ला, उइत कन्टिन्यू जिमिसं बियाच्वनागु दु। थ्व हे सिलसिलाय् चाहिँ नि न्हू कथं, न्हू इलय्, न्हू किसिमं, गु किसिमं न्हू मस्त दकलय् पट्टि थौंकन्हय् आवश्यकता छु धाःसा झीसं सय्की, झी छगू, छिं झी जेनेरेसन लिपा मेगु जेनेरेसनत बीमाः। उत पुस्तान्तरण याःगु खँ वइच्वंगु दु। झीके दुगु सम्पत्ति, झीके दुगु पहिचान, झीके दुगु गु अछिं दु। व चिजत चाहिँ नि झीसं चाहिँ नि न्हूपिन्त गु किसिमं बी धाइबलय् चाहिँ थौंकन्हय् ई कथं चाहिँ जिमिसं थ्व बिचाः याना कि आः वनाः चाहिँ नि थ्व क्लासिकल रूपं थ्व नेवाः जुयाः नेवाः खँ छाय् मस्यना धयाः चाहिँ नि व सुं नं वइ मखु। छाय्धाःसा एक त भाषा मसइ वने धुंकल, उकिसं नं लिपि धायेबलय् झन अझ झन त थाकुगु पति विषय, अले थुइत गय् यानाः एट्र्याक्सन यायेगु ले धायेबलय् छगू चाहिँ अभियान रूपं न्ह्याकेमाल धइ चाहिँ थ्व खँ वल। थुइत विशेष रूपं कुदे थौंकन्हय् टेक्नोलोजी युज यायेगु, थौंकन्हय् चाहिँ नि न्हू न्हू प्रविधित युज यायेगु, थौंकन्हय् युवातय्त यःगु छु दु, उइत चाहिँ नि भतिचा आकर्षण बीगु धइगु उद्देश्यं चाहिँ जिमिसं थ्व सञ्चालन हयादीगु खः। थुइत चाहिँ नि दकलय् न्हापां जिमिसं थ्व चाहिँ नि थ्व हे 2075 सालया वैशाख 1 गते इतुम्बालय् फुड फेस्टिभल जुइबलय् अन चाहिँ नि चिकिचाधंगु किसिमं चाहिँ थ्व वर्कसप यायेगु धकाः चाहिँ नि सुरु जुल। अन चाहिँ नि युथतय्सं गु चाहिँ नि छगू किसिमं चाहिँ नि एकदम इन्ट्रेस्ट क्यन, उकिं यानाः जिमित नं हौसला जुल। व हौसलाया कारणं यानाः चाहिँ नि थुइत अभियानया रूपय्, क्यालिजात्राया रूपय् चाहिँ नि थुइत न्ह्याकेंकेमाः र कम्ति नं म्हति नं चाहिँ नि लछिया चाहिँ नि निगू चाहिँ नि थ्व चाहिँ नि यानायंकेगु धइगु चाहिँ नि जिमिसं उद्देश्य तयाः आःयात दच्छिया लागि चाहिँ नि थ्व कार्यक्रम सेट याये धुंकूगु दु। आशा दु थ्व चाहिँ नि दच्छि जक मखु, अझ मेगु अझ नं जुइ। अले थ्व विशेष यानाः चाहिँ थन छु धायेबलय्, थ्व छगू निगू यानाः रञ्जना लिपि सय्की ला धकाः चाहिँ छिकपिन्सं थ्व न्ह्यसः तये फु दक्वस्यां नं। अवश्य नं थ्व उकी दुइ मखु, तर थ्व आखः खनसा थ्व ला रञ्जना लिपि खः धकाः धाये फइ चाहिँ जिमिसं यानाबी। मखु ला, थ्व आखः गय् यानाः च्वयेगु, थ्व बेसिक सल धाःसा, अले झीसं सफू स्वया जिल ला, थौंकन्हय् चाहिँ नि मल्टिमिडिया सफू उकी स्वया जिल ला, उकी नं चाहिँ नि झीसं थ्व आखः सय्का यंके फइ धइगु चाहिँ जिमिसं चाहिँ नि आशा कयाच्वनागु खः। आः गुकथं छिकपिन्सं स्यनाच्वनादीगु इलय् व कक्षा सञ्चालन छगू कथंया पति क्यालिजात्रा अर्थात् चाहिँ थ्व वर्कसप सञ्चालन यानाच्वनादीगु इलय् अन सहभागी ल्याखं स्वयेगु खःसा मचांनिसें बुराबुरीपिं तक नं, ज्याथःपिं तक नं खनेदयाच्वंगु दु। मिसापिं, मिजंपिं सकलें सकलें खनेदयाच्वंगु दु। वय्कःपिन्त छथासं तयाः स्यनीगु पति, थ्व गुलि तक वैज्ञानिक जुइ, छम्हेस्यां गुलि याकनं क्याच याइ, व चाहिँ याकनं काये फइ, व ज्याथःपिन्सं गुलि कायेत थाकुइ। थ्व चिजयात ध्यान तया मदीगु खः। आः छगू अभियान खः, गुलि सय्कल सय्कल, छगू कथंया पति जिमिसं स्यनेमाःगु स्यनेगु, जिमिगु छगू कथंया कर्म यायेमाःगु पति जिमिसं यानावनेगु, कन्हय् आवश्यकता जुल धाःसा थप याये ला धइगु चिज कथंया खः कि छु खः ले? दकलय् पहिला जिं न्हाचः धया थ्व छगू चाहिँ अभियान खः। मखु ला, थुकी वनाः चाहिँ नि गुलि रिजल्ट वल, व चाहिँ याना गुलिस्यां चाहिँ थुइत चाहिँ नि थुइकल, अछिं जुल। मखु ला, थुकी विशेषता जिमिसं चाहिँ नि क्वालिटी स्वयाः नं, आः क्वान्टिटी। कम से कम रञ्जना आखः म्हसीके माल। थ्व ब्लाइन्ड वल, थ्व छु खः, छु खः, जिं ला मस्यू। ए, थ्व ला आखः ब्वने मसःसां थ्व आखः ला रञ्जन आखः धाये फय्केगु चाहिँ नि आःया उद्देश्य थ्व हे खः। छाय्धाःसा जिं न्हाचः नं धया, थ्व 2 घण्टाया दुने, 3 घण्टाया दुने थ्व चाहिँ नि दक्वं सय्केगु व सम्भव जुइगु खँ नं मखु। खय् फु, छगू क ख ग घ निसें ञ तक ब्वने फइ, तर उइत चिनाखँ वइबलय् थाकुइ, ब्वने थाकुइ। मखु ला, अथे जूगुलिं थ्व जुल। अले मेगु छिं नकतिनि नं धयादी थें, थन वनाः अन सुं नं वइ, थन सुं नं वइ, न्ह्याम्हय्सिनं चाहिँ नि थ्व आखः म्हसीके, ए थ्व खः ना, थुइ बांलाकी थें खः धयागु चाहिँ नि थन क्यनेगु खः। मखु, अथे जूगुलिं एज बार नं मदु। डेफिनेटली व मस्तय्त स्यनेगु, व बुरापिन्त स्यनेगु, व दथुइ च्वंपिन्त स्यनेगु, व पाः हे पाः। मखु ला, अले थुकिं नं अझ जिमिसं अझ विशेष यानाः फोकस यानाच्वना स्थानीय। मखु ला, जिमिसं थ्व अभियान सुरु यानाच्वना, लिपि गुथि दक्व नं वनाच्वनागु मखु। लिपि गुथि वने गन वने धाःसा अन लोकल्स नाप पार्टनरसिप हे वनेगु खः। छाय्धाःसा अन लोकल्स मदय्कं झीसं छि मखु, लिपि गुथि दक्वं याये फइ नं मखु। लिपि गुथि छगू निमित्त, छगू संस्था खः। थ्व चाहिँ नि छगू, मखु ला, जिपिं च्याम्ह झिम्हय्सिगु संस्था मखु, थ्व ला झी दक्व नेवाःतय्गु खः, नेपालीतय्गु खः। अझ धाये संसारय् न्ह्याम्ह वःसां थन मेम्बर जुइ फु। मखु ला, उकी बन्देज मरु। मखु ला, अथे जूगुलिं उइत चाहिँ छगू थःगु क्राइटेरिया पुरा यायेगु ला दु हे दु। अथे जूगुलिं थ्व दक्वसिगुं झीगु चाहिँ नि जिम्मेवारी खः। व जिम्मेवारीत पुरा यायेगु लागि झीसं पार्टनरसिपय् चाहिँ झीसं दक्व नं वनाच्वनागु जुल। मखु ला, अथे जूगुलिं थुइत चाहिँ नि आः थ्वत धाःसा अले थ्व झीसं लिपि थ्व चाहिँ नि अभियान म्हसी धुंकाः ए थ्व ला सय्के माल जुइ धइगु चाहिँ छगू जिज्ञासा बने जुइ वय्कःपिन्त। वय्कःया लागि हानं जिमिसं चाहिँ नि स्पेशल झीसं लछियंकं चाहिँ नि थ्व क्लास सञ्चालन यानाच्वनागु दु। थुइत ट्रेडिसनल वे नं, आः वइत नं हानं अनलाइन किसिमं नं झीसं वनेगु जिमिसं बिचाः यानाच्वनागु दु, ताकि चाहिँ नि थन नेपालय् मरुपिन्सं नं चाहिँ थ्व लिपि सय्के फयेकेमाः। मखु ला, थ्व अनलाइन रूपय् थौंकन्हय् टेक्नोलोजी दु, उइत एडप्ट यायेत जिमिसं चाहिँ कोसिस न्ह्याकाच्वनागु दु। मखु ला, उ किसिमं वइ। अले उया नाप नापं नं थुकी छिं नकतिनि धयाथें चाहिँ अन छु, वर्कसप जुल, वल, सिल, न्ह्यइपुकल, व जक मखु। जिमिसं वय्कःपिनि इमेल एड्रेस, मोबाइल नम्बर कयातयागु दु। वय्कःपिन्त छगू नेटवर्किङ यायेत माल। आः झीसं चाहिँ वय्कःत धाल धाःसा व झीगु बिस्तारं चाहिँ नि वय्कःपिन्त चाहिँ नि झीगु कार्यक्रमय्, झीगु लिपि, झीगु भाषा, झीगु साहित्य, झीगु संस्कृति, झीगु सभ्यता, झीगु सम्पदाया चाहिँ नि छगू बोध बीगु, वय्कःपिन्त बिस्तारं वय्कःपिन्त चाहिँ नि थुइत चाहिँ थुइका यंकेगु र नाप नापं चाहिँ नि उया नाप नापं झी छु खः, झीगु म्हसीका छु खः धयाः धायेकेगु किसिमं चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि व बिस्तारं चाहिँ नि प्रोग्राम चाहिँ नि दय्काच्वनागु दु। छिकपिन्सं थ्व चाहिँ वर्कसप सञ्चालन यानाच्वनादीबलय् अन भाषाया सन्दर्भय् स्वयेबलय् नेवाः भाय् नं दु, खस नेपाली भाषा नं छ्यलाच्वंगु दु जुल। आः न्हू जेनेरेसनपिन्सं चाहिँ नेवाः भाय् मल्हाना वनाच्वंगुलिं खय् भाय् नं चाहिँ छ्यलेमाःगु अवस्था खः ले कि, अन वनेबलय् चाहिँ छिकपिन्सं गुकथं थुइकादी? धात्थें चाहिँ नेवाः चाहिँ नुगः दु, तर भाय् मसःपिं यक्व आः चाहिँ दयावः धइगु चिज उकिं क्यनाच्वंगु दु ला कि? वय्कःपिन्त थ्व लिपिं आकर्षित यानाः कन्हय् भाषाय् नं चाहिँ आकर्षित याये फइगु छुं सम्भावना त खने दु कि गथे खंकाच्वनादी छिकपिन्सं? दकलय् न्हापां ला झीसं थ्व थुइकेमाः, अन गुलि नं वइच्वंपिं पार्टिसिपेन्ट व नेवाःत जक मखु। अन नेपालीत नं दु, विदेशीत नं दु, अथे जूगुलिं जिमिसं व ल्याङ्ग्वेज ब्यारियर हे मतू। छाय्धाःसा ल्याङ्ग्वेज जुल धाःसा नेवाःतय्त नेवाःतय् जक खँ जुल। झीसं झीगु खँ मेपिन्त क्यनेसा मेपिनिगु भाषां नं स्यनेमाः। झी उकी कन्जुस्याइँ याये मज्यू। मखु ला, झी उकी ए धकाः चाहिँ नि झी नेवाः भाषां याये मखु धइगु ला मखु, नेवाः भाषां नं जुइ। अन मल्टी ल्याङ्ग्वेज जुइसाथ छु धाःसा अन भाषाया नं छगू किसिमं चाहिँ प्रचार प्रसार जुयाच्वंगु दु। मखु ला, अन नेवाः भाय् मसःपिन्सं, ए, छु धाये, ए, छौ नां छु धायेबलय्, मखु ला, तिम्रो नाम के धायेबलय्, अन छौ नां छु धाःगु त व नेवाः उइत इन्ट्रोड्युस चाहिँ जुल, इन्ड्युस जू वनाच्वंगु दु। भाषायात चाहिँ, भाषायात नं उ किसिमं ब्यारियर रूपं काये मजिल। पिने वनेमाल, छौ व। अले दोस्रो खँ छु धाःसा, यदि झीगु खँ सुयातं क्यनेगु खःसा, व थुगु भाषां स्यनेमाल दकलय् पहिला। मथू भाषां छ थन वा, नवा धाःसा व छु धाः, छु धाः। मखु ला, नवा धाःगु ला, ख्यावा धाःगु ला, धाः व जू वने फु। अथे जूगुलिं भाषायात ब्यारियर मतये। दकलय् पहिला झीगु उद्देश्य छु धाःसा झीगु सभ्यता, झीगु सम्पदा, झीगु चाहिँ नि पहिचानयात चाहिँ नि न्ह्यब्वयेगु खः। मखु ला, उकिया लागि न्ह्याम्हस्यां न्ह्यागु याकाः थ्व रञ्जना लिपि धइगु जिमिसं धयाच्वना कि थ्व नेवाःतय् जक मखु। थ्व उत्पत्ति नेपाल मण्डल, नेपाल गालय् जुल। थ्व जुल धाःसा थ्व थुइ ला मखु, थ्व ला संसार न्ह्याम्हस्यां च्वःसां ज्यू। थ्व ला चाहिँ दक्वस्यां थुइत सुनां छ्यले फु ला उइ हे खः। अथे जूगुलिं थुइत चाहिँ नि थ्व भाषा यदि रूपं चाहिँ थुइत चाहिँ ब्यारियर तये मज्यू, मखु ला, थुइत सय्के वनेमाल, थ्व सय्के सीके ब्यूलिं दक्वसितं इक्वल चान्स बीमाल। व चान्स सुनां चाहिँ बांलाक यानावनी, व उइ किसिमं चाहिँ एडप्ट यायां वनी। अथे जूगुलिं थ्व रञ्जना लिपि झीसं स्वयेबलय् थ्व नेवाःतय् जक धाइ, थ्व नेवाःतय्सं चाहिँ अप्वः मेपिन्सं थुइत संरक्षित यानाच्वंगु दु। मखु ला, विशेष यानाः थ्व बुद्धिस्ट अछितय्सं, मखु ला, टिबेटनतय्सं झीसं स्वये अप्वः इमिसं छ्यलाच्वंगु दु, इमिसं संरक्षण यानाच्वंगु दु। अझ धायेबलय् पिने विदेशय् नं इमिसं यंकाच्वंगु दु, झीसं स्वये अप्वः। मखु ला, थ्व चिजयात नं झीसं अथे धायेबलय् अन झीसं नेवाः भाय् जक धायेगु खःसा ला व ला वनी मखुत। मखु ला, लिपित पिने यंकेगु खःसा, या झीगु सम्पदा, झीगु संस्कृति, झीगु सभ्यतायात पिने झीसं ब्वयेगु खःसा, उइत भाषाया रूपय् च्वने मज्यू, मल्टिलिङ्गुअल यायेमाः। अले मेगु छता जिमित चाहिँ थ्व घट गन दु धाःसा, न्हापा थ्व 2015य् वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन चाहिँ नि अन अमेरिका कन्फरेन्स जुल। अन चाहिँ नि नेवाः भाषां यायेबलय् मस्त बच्छि ला दक्व हे पिहां वन। अन छु हे मजू, छाय् मजू, जिमिसं थुइ हे मथू। अन उदाय् छु अन मथू धाल धकाः, अन बाइलिङ्गुअल जुइसाथ अले मस्त नं वल। धाःबलय् दकलय् पहिला झीसं छु धाःसा खँ थुइके माल। थौंकन्हय् प्रब्लम चाहिँ नि भाषाया चाहिँ नि झी चाहिँ नि विशेषीकरणय् वने स्वयाः नं दकलय् पहिला झीगु थःगु एक्जिस्टेन्स, थःगु सर्भाइभल इस्यु वइच्वंगु दु। सर्भाइभल इस्युलय् थःत सर्भाइभ गय् याना वनेमाल धाःबलय् दकलय् खँ थुइके माल। खँ थुइके धुंकाः अले खँ थुल धाःसा अले बिस्तारं भाषा नं झीसं याना वये। मखु ला, आः लिपि गुथिं नं झीसं स्ट्राटेजिकली कइच्वना दकलय् पहिला खँ थ्यंकी। खँ थ्यंकाः झीथाय् वये धुंकाः अले बिस्तारं, वइत बिस्तारं भाषा नं चाहिँ झी नेवाः भाषां खँ ल्हाने, झीगु पहिचान, झीगु व नं बिस्तारं झी वनी धइगु किसिमं चाहिँ व स्ट्राटेजी चाहिँ जिपिं वनाच्वना। छिगु धापू कथं चाहिँ थ्व रञ्जना लिपि धइगु विकास जुल, नेपाःगाः अर्थात् स्वनिगः, थ्व नेपाल मण्डल, नेवाःतय् आदिभूमि थासं विकास जुल। थौं वया प्रयोगया सवालय्, छ्यलिया सवालय् नेवाःत सिबें अप्वः मेपिन्सं यानाच्वन। हजुर। रिचि छिगु भनाइ। तर नेवाःतय्सं चाहिँ छिं थ्व धयाच्वनादीबलय् दकलय् अप्वः नेवाःतय्सं संरक्षण यानाच्वन, नेवाःतय्सं थ्व प्रयोग याना वयाच्वं। व कारणं झी नाप जोडे जू धाःगु पति खँ गलत धायेबलय् गुगु मखु, थ्व ला ढाँचा धइगु उत्पत्ति थनं जूगु खः। मखु ला, थ्व 7औं शताब्दी थ्व लिपि सुरु जुल। थुइ पूर्ण विकास चाहिँ नि मखु ला 11औं शताब्दी जुल धकाः झी इतिहासविदतय्सं धयाच्वंगु दु। मखु ला, थ्व झी नेपाःगालं वन। आः थ्व विषयलय् चाहिँ नि लिपि गुथिं छगू सफू नं पिकाये त्यनागु दु। आशा दु न्हूदँ दुने, मखु ला, न्हूदँ धुनसाथ चाहिँ नि थ्व अवश्य नं छिकपिनि दकलं वइ। उके चाहिँ नि थुइ इतिहासया बारे विस्तृत रूपं झी वने, मखु ला, जिं थुकी ताःहाकः ई कयाच्वने मखु। अथे जूगुलिं थ्व झी नाप सम्बन्धित खः। अकिं झीसं थुइत छु याये माल? थुइत छु धाःसा झी विडम्बना छु धाःसा झी सरकारं थुइत ग्वाहालि मवल। मखु ला, आःतक मजू। अय् धकाः झी सरकारया विरोधी त अछि नं मखु नि। मखु ला, अय् धकाः सरकारं थुइत अछि याः नं मखु, छाय् धाःसा थ्व संयुक्त राष्ट्र संघय् झीत चाहिँ नि छु मखु ला, झी मेम्बरसिप कायेबलय् थ्व हे आखःया चाहिँ नि सहारा कयाः चाहिँ नि मेम्बरसिप काः धाःगु झीसं न्यनाच्वनागु दु। मखु ला, थ्व जुया वइच्वंगु दु धाःसा ला थ्व अछि नं मखु, तर थुइत झीसं व्यवस्थित रूपं झी वने मफइच्वंगु खः। उकिया व्यवस्थित रूपय् वनेबलय् झी अर्गनाइजेसन रूपय् नेपाल लिपि गुथि गु चाहिँ नि थौंस्वयाः 40 दँ न्ह्यःनिसें थुइत बिस्तारं थ्व माय् चिचु आः भतिचा चाहिँ नि झी न्यासि वने फुगु स्थिति थ्यंगु खः। मखु ला, अथे धकाः नं हानं झीत तःधं याये मफु। मखु ला, जूगु कारणं चाहिँ नि थ्व चाहिँ नि नेवाःतय् हे खः। मखु ला, नेवाःतय्पाखें उत्पत्ति जूगु खः, तर नेवाःतय् जक मखु। थ्व संसारया दक्वसिगु नं खः, वय्कःपिन्सं नं याये ज्यू। मखु ला, त व जुइ धाःबलय् वय्कःपिन्सं रञ्जना लिपि यंकी धइगु नेवाः सभ्यता, नेवाः संस्कृति, नेवाः सम्पदाया चाहिँ नि प्रचार प्रसार जुइ खः। अथे जूगुलिं झीसं थुइत मेगु किसिमं काये मज्यू। मखु ला, थ्व चाहिँ नि छु धाःसा, थ्व चाहिँ नि झीसं एक्सेप्टेबल। अय्नं धाइ थ्व नेवाःत धइगु छु ले धायेबलय् थ्व छगू जाति, छगू समुदाय जक मखु। थ्व ला छगू मेल्टिङ पोइन्ट खः। थ्व स्वनिगलय् सुं नं वइ दक्वं नेवाः जुइ धाल धाःसा, थ्व रञ्जना दक्वं सय्‌की, व दक्वं नेवाः जुइ नि। अथे जूगुलिं थुइत मेगु किसिमं काये मज्यू। मेपिन्सं यात धकाः चाहिँ झीसं व चिं याये मखु कि। व अपिं नं नेवाः खः धकाः झीसं भाला कयाः वन, भाःपियाः वन धाःसा, थ्व झीगु लागि चाहिँ तसकं प्रचार प्रसारया चाहिँ तःधं बांलाः व चिं जुइ थें च्वं जिं खँ। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वः। नेवाः सरोकार ज्याझ्वलय् थौं लिपि विशेष व नं रञ्जना लिपि विशेषया थ्व सहलह ब्याकाच्वनागु जुल। आः छकः दिपा काये दिपा लिपा हाकनं वय्कः लिसे सहलह पाखे वने। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया 5:30 ताः इलय्, न्हिनेसिया 12 ताः इलय्। स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वलय् हाकनं छकः छितः लसकुस यानाच्वना। जि श्रीकृष्णपाखें थौं प्रसंग ज्वनाच्वनागु दु रञ्जना लिपि। नेपाःया जक मखु, विश्वय् हे बांलाःगु लिपि मध्ये छगू लिपि रञ्जना लिपि, गुगु लिपि स्वनिगः नेपाल मण्डल अर्थात् नेपाः गालं नेवाःतय्गु गु सभ्यता विकास जुल, सभ्यता नापनापं विकास जूगु छगू कथंया लिपि धइगु रञ्जना लिपि, गु कलात्मक लिपि खः। व लिपियात कयाः नेपाल लिपि गुथिपाखें थाय् थासय् वनाः नेवाःतय् बस्ती बस्ती थाय् थासय् वनाः छगू अभियान न्ह्याकाच्वंगु दु। व लिपि स्यनीगु ज्या यानाच्वनादीगु दु। व धइगु छगू वर्कसप यानाच्वनादीगु खः। वय्कःपिन्सं उकिं थ्व लिपिया थीथी पक्षयात कयाः वय्कःपिनिगु ज्याया विषयत कयाः सहलह ब्याकाच्वनागु खः। नेपाल लिपि गुथिया नायः निरञ्जन वय्कः हाकनं सहलह पाखें छिं चाहिँ धयादिल, थ्व छगू कथं अभियान खः, थ्व अभियानया झ्वलय् थ्व दक्व सय्काच्वनादीगु दु, सकसियां थ्व नाला कायेमाः, सकसितं नं झीसं यंकेमाः धकाः छिं धयाच्वनादीगु जुल। तर थ्व लिपि प्रयोगया सवालय् स्वनिगलय् जक मखु, स्वनिगलं पिने नं यक्व चिज दु धकाः। छगू निगू उदाहरण धयादिसँ, गज्याःगु गज्याःगु थासय् प्रयोग जुयाच्वंगु दु थ्व लिपि, न्ह्यथने बहःपति थाय् धकाः धायेमाल धाःसा थ्व थासय् नं प्रयोग जुयाच्वंगु दु धकाः चाहिँ धयादिसँ। एकदमै। दकलय् न्हापां ला थ्व रञ्जना लिपि मखु ला, छिकपिन्सं स्यू, थ्व आखः बांलाः, छाय् बांलात मखु ला, थ्व चाहिँ लुँ आखलं च्वल, छाय् च्वल, उकी चाहिँ जिं प्रस्तुति यायेमाः थें च्वनाच्वना। थ्व आखः धइगु चाहिँ थ्वयात देव आखः नं धाइ। थ्व देव आखः छाय् धाःगु धाःबलय् चाहिँ नि थ्व तसकं बांलाः। मखु ला, थ्व आखः च्वयेगु धइगु सिम्पल झीसं आखः क ख ग घ च्वयेगु जक मखु। थ्व आखः च्वयेगु धइगु झीगु थ्व ब्रेन, झीगु थ्व दिमागयात छगू ट्रेन यायेगु नं खः। झी नं छुं नं चित्र च्वयेगु, छुं नं यायेबलय्, मेडिटेसन यायेबलय् झीसं चाहिँ नि ब्रेनयात कन्सन्ट्रेसन यायेमाः धइगु, थ्व आखः च्वयेत नं कन्सन्ट्रेसन यायेमाः। ओके, थ्व सिम्पली झीसं चाहिँ नि थ्व आखः चाहिँ नि आखः जक खः धकाः किसिमं चाहिँ नि काये मज्यू। मखु ला, थुइत चाहिँ नि महत्व थ्व दु कि थुइत एकदमै तबालक चिबालक च्वयेगु, थुकिं स्वयेबलय् न्ह्यइपुसे च्वनी। व पिक्चर वय्‌सां झीगु मनय् छगू आनन्द भावित नं जुइ। अथे जुइगुलिं थुकिं चाहिँ नि झीगु खालि चाहिँ नि थ्व आखः व झी जक मखु कि, थुकिं चाहिँ नि झीत नलेज जक बियाच्वंगु मखु कि, झीत सीप नं विकास यानाच्वंगु दु। झी गय् यानाः कन्सन्ट्रेसन यायेगु, झीगु क्यालिग्राफीत चाहिँ नि गय् यानाः चाहिँ नि बांलाक यंकेगु। अले व जूसा छु धाःसा झीगु मन बांलात धाःसा, अले झीगु चाहिँ नि ज्या नं बांलाना वइ, सफलता जुइ। मखु ला, झीगु चाहिँ नि हरेक चाहिँ नि नेवाःत छगू आर्टिस्टिक जूगु कारण व नं खः। अले मेगु खँ चाहिँ नि जिं थन छु धायेबलय् चाहिँ नि थ्व आखः छिं न्हाचः धयादिल। थ्व चाहिँ नि थ्व झी स्वनिगलं उत्पत्ति जुयाः पिने थ्यंक पिहां वन, थुकी विभिन्न इलय् विभिन्न सिलय् वनाच्वन। मखु ला, दकलय् न्हापां ला थ्व लुँ आखलं च्वयातःगु धइगु थुलि कायेगु खःसा झी चाहिँ नि थ्व झी बौद्ध विहारय् वनीबलय्, मखु ला, प्रज्ञापारमिता छिकपिन्सं नां न्यना जुइ, अखुन्हु थ्व गुंला लच्छि उइत पाठ नं यात। मखु ला, उइसिया न्ह्यः झी अनाला वल, अबलय् चाहिँ नि छगू विशेष कार्यक्रमत दइच्वनी। थ्व आखः स्वरय् छकः, झी अनाला धइगु स्वरय् छकः वइबलय्, व अनालाया दुने चाहिँ नि व स्यंगु, व आखः ब्वब्वं वनीबलय् स्यनी। मखु ला, लुँ आखलं च्वयातःगु, व अबलय् भिंकेगु ज्या नं चाहिँ नि झी यानाच्वंगु दु। मखु ला, उ किसिमं चाहिँ नि रञ्जनाया छगू विशेष रूपं उइत चाहिँ नि देवत्व, मखु ला, व चाहिँ छगू द्यः हे खः। द्यः धइगु न्ह्याबलें झीसं सिरय् तइ, उइत थ्वयाये मज्यू, मखु ला, स्यंके मज्यू, एकदम मेपिन्त क्यने मज्यू। द्यः झी आगं द्यः नं धाइ, आगं द्यःलय् नं अप्वः अछिन चाहिँ अथे जूगुलिं चाहिँ थुइ चाहिँ नि महत्व तसकं वजा। अले व जक मखु, थुके स्वयेबलय् थ्व अप्वः थ्व बुद्धिस्ट अछिनय् जक, व जक नं मखु। थुइत चाहिँ नि हिन्दू अछिनय् नं दु, मखु ला, महायानी अछिन स्वयेबलय् बौद्ध सूत्र जुल, मन्त्र जुल, बीज मन्त्र, अष्टदल, अय् चाहिँ यक्व च्वयातःगु दु धाःसा, अथे धइथें चाहिँ नि थ्व हिन्दू अछिनय् चाहिँ नि नं थुइत अछिन च्वयातःगु दु, मखु ला, थुइत शैवतय्‌सं नं थुइत छ्यलातःगु दु। विशेष यानाः मन्त्र च्वइबलय् चाहिँ नि थ्व एकदमै, मखु ला, रञ्जना लिपि चाहिँ नि एकदम गुह्य रूपं चाहिँ नि झीसं थौंकन्हय् धाइ नि, झीसं छुं कम्प्युटर खुलाय् पासवर्ड माः धाःथें थ्व रञ्जना लिपि गु कुताक्षर दु, व छगू पासवर्ड हे खः। धाःसा थःपिन्सं म्हस्यूपिन्सं जक सी दइ। मखु ला, झी गु बीज मन्त्र धकाः गुरुपिन्सं गुरुं चेलायात बिल, मेपिन्त धाये मज्यू धाइ नि। व एक्ज्याक्टली व चाहिँ नि रञ्जना लिपिं च्वयातःगु, व मेपिन्सं मथूगु किसिमं चाहिँ नि अथे यानाः थुइ महत्व उ किसिमं तकं दु। झी अबलय् तान्त्रिक निसें कयाः, मखु ला, झीगु चाहिँ नि संस्कृति नाप, मखु ला, झीगु पौभालय् च्वयेगु जुल, झीगु छु त्वनालय्, झी छु देगलय् दिगलय् नं च्वय् च्वय् जक तइ, क्वय् चाहिँ तुतिं ल्हाइथाय् त अपाय्‌सकं च्वयातःगु मदु। मखु ला, थुइ चाहिँ नि थुइ महत्व चाहिँ नि उ किसिमं चाहिँ झीथाय् वइच्वंगु खः। थ्व गुकथं महत्वया खँ कनादिल। थुइत प्रयोगया सवालय् गय् गज्याःगु थासय् प्रयोग यानाच्वंगु दु? विदेशय्, विदेशीतय्‌सं या चाहिँ विभिन्न धार्मिक समुदायया मनूतय्‌सं गज्याः गज्याः थासय् तक प्रयोग यानाच्वंगु दु? नेपालय् सन्दर्भय् नेवाःतय्‌सं स्वयेबलय् ला सफुतिइ च्वयेतौ, उति देगलय् च्वयेतौ, अज्याःगु थासय् प्रयोग जुयाच्वंगु, छ्यलाच्वंगु खनेदु धाःसा मेथाय् हकय् चाहिँ मेथाय् च्वंपिं समुदायपिन्सं मेगु देशय् गज्याःगु थासय् छ्यलाच्वंगु? थ्व विशेष यानाः रञ्जना लिपि न्हाचः नं जिं धाये मखु ला, थ्व भतिचा आर्टिस्टिक, भतिचा च्वये नं थाकु, भतिचा कन्सन्ट्रेसन यायेमाःगु कारणं थुइत विशेष यानाः झीगु मन्त्र च्वयेबलय्, मखु ला, गु चिज चाहिँ नि विशेष रूपं चाहिँ नि झीत तसकं लुमंके माःगु, न्हाचः धाये नि पासवर्ड। मखु ला, थौंकन्हय् कम्प्युटर खोलायेबलय् पासवर्ड माः धाये, व पासवर्ड ला झीसं लुमंके माल। अय् चिजय् चाहिँ नि विशेष यानाः थुइत युज यानाच्वंगु दु। अले थुइत मेन चाहिँ नि छु धाःसा हरेक चिजय् चाहिँ नि झीसं तसकं मन्त्र च्वयेबलय् जस्तै आः छिं विदेशीया खँ वल, अखुन्हु तिनि झी पत्रिकाय् नं पिहां वइच्वंगु दु। मखु ला, चीनया छगू चाहिँ नि सम्राटं थःगु चाहिँ नि अन वारय् वनीबलय्, मखु ला, वनीबलय् चाहिँ नि छेनय् तपुलि गु तइ, उकी नं चाहिँ नि व रञ्जना आखलं चाहिँ वं आः हुँ धकाः च्वयातःगु दु। व धइगु छगू चाहिँ छु धाःसा अन च्वंपिं सैनिकतय्‌त आत्मबल बढे यायेगु लागि जुल। मखु ला, व छगू चाहिँ नि छगू पासवर्डया रूपय् नं खः। मखु ला, व धकाः चाहिँ नि झीसं थुइत चाहिँ नि उइत सिरय् तयाः चाहिँ नि यानातःगु दु। अथे धइथें झीसं चाहिँ नि झी देगः दिगलय् छु वनीबलय् अन चाहिँ नि ल्वहंपतुं च्वयातःगु दइ। मखु ला, झीसं थन येँया केसय् कायेगु खःसा झीसं अन हनुमान ढोके प्रताप मल्लया चाहिँ जधुलय् दु। अथे धइथें लगमय् च्वंगु चाहिँ नि अन बिहारया लगं बहालय् दु। मखु ला, अथे धइथें झीसं चाहिँ नि अन थुके झी इचंगुया पति चाहिँ नि अन शिलालेखय् चाहिँ नि थ्व रञ्जना लिपि दु। मखु ला, थ्व चाहिँ नि जिं छगू निगू उदाहरण जक दु। अय्, यक्व उदाहरण त दु। मखु ला, उकी स्वये नं मेमेथाय् देशय्‌पति हकय् चाहिँ गन थासय् मेमेपिनि दु। आः झीसं थन वंगु खः, मेमेपिनि हचिंलय् झी चाहिँ, मखु ला, सुरुवात थन जुयाः चाहिँ नि, थन चाहिँ नि माइग्रेट जुजुं वंगु। आः थुइत चाहिँ नि, आः जिमिके दुगु इन्फर्मेसन अनुसार, सूचना अनुसार चाहिँ छु धाःसा, थ्व चाहिँ नि थौंकन्हय् वन धाःसा मेट्रोपोलिटन, चाहिँ झीसं न्युयोर्कयु चाहिँ नि लाइभ म्युजियमय् दु। मखु ला, अथे पेरिसयु चाहिँ नि एसियाटिक म्युजियमय् दु। व अथे धइथें चाहिँ नि झी वन क्यालिफोर्नियायु म्युजियमय् तयातःगु दु। मखु ला, क्याम्ब्रिज युनिभर्सिटी चाहिँ नि थ्व आखःयु चाहिँ नि इमिसं चाहिँ नि संरक्षण यानातःगु दु। तर व दक्वं छु धाःसा झीगु हे थनयुपति वनाच्वंगु खः। झीगु थनयु हे चाहिँ नि ग्रन्थ चाहिँ नि वय्‌कःपिन्सं कलेक्सन यात, अनि वय्‌कःपिन्सं संरक्षण यानाच्वंगु दु धाःसा झीसं चाहिँ नि थन चाहिँ नि चाय्‌कं मचाय्‌कं झीके थःके दु। व धाइ नि झीसं चाहिँ नि न्ह्यःने च्वंम्ह द्यः चाहिँ नि अपाय्‌सकं मजू धाःथें झीसं उलि महत्व मखं, वय्‌कःपिन्सं महत्व खनाः म्युजियमय् तयाः यक्व अछि यानातःगु दु। मखु ला, थुकी चाहिँ नि विस्तृत रूपं चाहिँ नि झीसं लिपि गुथिं चाहिँ छगू सफू पिकायेत्यंगु। गन गन छु छु दु, अय् अय् चिजयात चाहिँ थ्वयात विशेष रूपं चाहिँ झीसं उकी वये। आः गुकथं लिपि गुथिं यानाच्वंपति थ्व अभियान, लिपि गुथिं थ्व महत्वयात थुइकीपति, थ्व विषयलय् स्वय्‌कीपति, सीकीपति, मनूतय्‌त थुइकीपति, गु यानाच्वंपति लिपि गुथिपति 40 वर्षयापति इतिहास दु। लिपि गुथिं थ्व याना, थुकिं याना नेवाः समाज धाः, नेपाःया निंतिं या छिकपिं थें जाःपिं चाहिँ थ्व क्षेत्रय् अभियानया रूपय् न्ह्याःवनाच्वनादीपिं छु दत धकाः धायेबलय् छु दत थुकिं? थ्व छगू चाहिँ छु धाःसा, जिमित छु दु धाःसा नं थ्व छगू चाहिँ नि सामाजिक झीत अछि खः, मखु ला, स्याटिस्फ्याक्सन, मखु ला, सोसियल स्याटिस्फ्याक्सन झीसं गु धाइ। मखु ला, थ्व छु धाये, जि छम्ह नेवाः कुलय् जन्मे जुया, जिं चाहिँ नि थन थःगु विकास ला जुल, तर जिं नं छुं समाजयात छुं बी माः। व समाज, व बी भाःपया, आः थन याये छु धाःसा, थ्व ला झी तःधंगु झीगु चाहिँ नि सम्पत्ति खः, झी, मखु ला, झी बरा बराजुपिसं, झी आजुपिसं दय्‌का थकूगु व सम्पत्ति थ्व कि, थ्व झीगु सम्पत्ति जक मखु, थ्व संसारयात एट्र्याक्सन यानाच्वंगु सम्पत्ति खः। मखु ला, व चिजयात झीसं छाय् अछि मयाः? थुइत छाय् भचा थौंया ई अनुसार झीसं थुइत गय् यानाः चाहिँ नि न्ह्यःने हयेगु धइगु चाहिँ छगू उद्देश्यं चाहिँ जिमिसं थ्व यानाच्वनागु दु। 40 वर्ष तक छगू धाये, जि छम्ह नेवाःया मचा खः। मखु ला, व जूगुलिं थ्व उकी वनेगु ला स्वाभाविक हे जुल। उइ नापनापं झी थ्व 40 वर्षया दुने गु चाहिँ नि पिरियडया दुने चाहिँ थन घटनाक्रमत चेन्जत वइच्वंगु दु। व चेन्जं झीसं उलि उपलब्धि याये खनाच्वंगु मदु। थ्व छगू चाहिँ नि विडम्बनाया खँ धाये ला छु धाये, मखु ला, झी भाषाया ख्यलय् धाये ला, लिपि ख्यलय् धाये ला, अझ झी वसिया नं झीगु आर्थिक क्षेत्रय् नं झी कमजोर जुयावंच्वन। नेवाःत छगू जमानाय् धाये अमेरिका सृष्टि मजूबलय् काठमाडौं धइगु, मखु ला, येँया चाहिँ नि थ्व देश सृष्टि जुइ धुंकूगु। अबलय् चाहिँ छगू उत्कृष्ट थनयु चाहिँ नि, मखु ला, झी सभ्यता एकदम बांलाःगु खः, तर झी थौं गन थ्यन धायेबलय् छाय् धाःसा झी ई अनुसार चेन्ज जुइ मफुत। मखु ला, ई अनुसार झीसं न्हूपिन्त तयारी याये मफुत। झीके दुगु, झीके आजा आजुपिंके दुगुपति नलेजत, स्किलत झीसं थौं काये मफुत। झी चाहिँ थौं चाहिँ नि न्हू किसिमं वेस्टर्न टेक्नोलोजी झी ब्वाँय् माःबलय् झी त अपिं नाप लिबात। अथे जूगुलिं नं झीसं थुकी भतिचा चेन्ज किसिमं स्वये माल। थ्व लिपि, लिपि जक मखु। थ्व लिपि भाषा जक मखु। थ्व लिपि संस्कृति, थ्व धइगु ला झीगु सभ्यता खः। थ्व सभ्यतायात गय् यानाः न्ह्यःने यंकेगु, झीसं न्हूगु पिढीयात गय् यानाः हयेगु, मखु ला, उकिपति नं झी बिचाः यायेमाः। अले झीसं थ्व लिपि गुथिं नं भतिचा थ्व खँ नं झी चाहिँ नि हार्ड लाइन मजुसे, भतिचा झीगु थ्व लिपि भाषा धइगु चिज चाहिँ नि झीगु सभ्यता, झीगु संस्कृति, झीगु सम्पदा नाप तसकं स्वापू गाःगु खः। अले व दक्वं यायेत छु धाःसा झी दकलय् पहिला चाहिँ झी सम्पन्न जुइमाल। थ्व सम्पन्न जुल धाःसा दक्वं वइ। अके सम्पन्न जुइगु लागि झीसं गुलि नं वइ, थ्व भाषिक कार्यकर्ता धाः या छिं लिपि कार्यकर्ता, वय्‌कःपिं नं छगू सम्पन्नताया लागि रूपय् वनी ला झीसं थुइत चाहिँ नि, थुइत गय् यानाः व्यावसायिकरण यायेगु, थुइत न्हूगु टेक्नोलोजी नाप गय् यानाः चाहिँ नि झीसं चाहिँ नि समर्पित यायेगु, मखु ला, व नाप चाहिँ नि गय् यानाः ज्वःलाका वनेगु धइगु विषयलय् नं चाहिँ झीसं वनेमाःगु दु। थुइत नं कमर्सियल प्रोडक्ट यायेत आः जिमिसं चाहिँ छगू अभियान रूपय् थन यायेत नं छु धाःसा, थ्व लिपिया प्रति आः झीत थन वइ नेपाःया चाहिँ नि काठमाडौंया चाहिँ नि इकोनोमी छु धायेबलय् झी टुरिज्म खः। मखु ला, टुरिज्म छु धायेबलय्, टुरिज्म छु यायेत स्वइबलय् झी नेवाःतय् संस्कृति, कला स्वयेत स्वइ। कि त चाहिँ नि व हाई माउन्टेनियरिङ, मखु ला, व कि एडभेन्चरस टुरिस्ट वइ। धायेबलय् झीगु ला तसकं स्कोप दु, तर झी थ्व टुरिज्म बिजनेसय् नेवाःत गुलि दु ले धायेबलय् स्वल धाःसा तसकं कम दु। झी थमेलय् स्वयाः अन 20% हे नेवाःत दु थें मच्वं जिं स्वयेबलय्। मखु ला, थ्व चिजय् झीसं चाहिँ नि आः थौंकन्हय् युवा वर्ग, थ्व झीगु हेरिटेज धकाः झी वइच्वनागु दु। थुइत चाहिँ नि इकोनोमिकली ट्रान्सलेसन याये माःगु दु। मखु ला, थुइत हेरिटेज टुरिज्मय् छाय् झीसं कन्भर्ट मयाः ले? झी उलिमछि बाहाः बहि देगः दु। उइत चाहिँ नि अन वनाः छगू टुरिस्ट वयाः चाहिँ नि व खालि चाहिँ नि पिक्चर जक स्वयेगु खःसा ला, अके वयाः स्वयेगु खःसा व फोटो नं स्वये दु। तर अन इन्टरेक्सन याके माल। व पक्षय् झी वनाच्वनागु मदु। मखु ला, व चिजय् नं चाहिँ नि आः भतिचा थथे धायेबलय् धाःबलय् थ्व लिपि गुथिं थथे यानाः ज्या याये ज्यू धकाः छिकपिन्सं न्ह्यसः नं तये फु। मखु ला, व जक मखु, आः झीसं व किसिमं नं सोचे याये माल। छाय्धाःसा थ्व हरेक चिजय् झीगु आर्थिक उन्नति, झीगु सामाजिक उन्नति, झीगु चाहिँ नि उके नाप नाप व दक्वं जुइ अले राजनीतिक पक्षय् नं चाहिँ नि झीसं चाहिँ नि थुइत चाहिँ नि ब्याकअप याये फइ धइगु चाहिँ जिमिसं चायेका छ्वया। आः गुकथंयापति लिपि गुथिं यानाच्वन, लिपियात विकास यायेगु, लिपियात संरक्षण यायेगु, लिपि विषयलय् जागरण यायेगुपति गु ज्यात यानाच्वन, लिपि गुथिं यानाच्वन, छिकपिं थें ज्याःपिन्सं अभियन्तातय्सं थ्व न्ह्याकाच्वनादिल। वास्तवय् लिपि धइगु सभ्यता खः, लिपि थन विकास जूगु खः, हरेक चिज खः धकाः नं छिं धयादिल। तर थन अझपति संरक्षण संवर्धन यायेगु, उइत विकास यायेगु, व क्यनाः हे पर्यटक क्षेत्र चाहिँ विकास यायेगु अझ खःसा व धइगु चिज ला राज्यया मिखा वनेमाःगु चिज खः। जनस्तरं छिकपिन्सं यानाच्वनादीगु जुल। राज्य स्तरं याये मफु खः, वय्कःपिन्सं मथू खः ला, मस्यू खः ला, थ्व छिकपिन्सं घचघच याये मफु, वय्कःपिन्त ग्वाके मफु, वय्कःपिन्त थुइके मफु खः ला, गुकथं थुइके ले सः? थुकित निगू किसिमं कायेमाः झीसं। थ्व ला अवश्य नं राज्यं यायेमाःगु खः। राज्यया छगू विभेद नीति चाहिँ नि झीसं चाहिँ नि थ्व मखु ला 30 दँ 40 दँ धाये अझ 200 दँ झी थुकी चाहिँ नि शिकार जुइ धुंकल। तर आः थुं भतिचा थ्व चाहिँ नि पिहां वःगु दु। थुइत झीसं चाहिँ नि थ्व किसिमं झीसं प्रोग्राम मबिल धाःसा हानं नं झीसं अझै सफर जुयाच्वनी। थ्व गु झी लिउनेलानाच्वंगु दु, लिउने तुं लाइ। अझ जुने थ्व प्रोग्राम नं चेन्ज यायेमाल। आः झी न्ह्याबलें राज्यं थ्व मयाः, व मयाः मखु, राज्य नाप झीसं, ए, जिमिसं थ्व ज्या यायेत्यनागु दु। कौवा, थुकी या, थुकी राज्यं सहयोग यायेमाल धकाः झी वनाः हानं वनेमाल। झीसं प्रोजेक्ट दय्केमाल, प्रोग्राम्स दय्केमाल। झी वने मखु, राज्यं थ्व मयाः का धकाः वय्कः झीसं यायेत। अथे जूगुलिं आः थ्व न्हूगु गु संविधान वल, न्हूगु झीगु आः स्थानीय सरकार वल, वय्कःपिन्सं बिस्तारं याये वःछि नं यानाच्वंगु दु। मखु ला, झी येँ नगरपालिका धाये, यल महानगरपालिका धाये, मखु ला, थीथी झी थ्व स्वनिगः दुनेया चाहिँ नि थीथी नगरपालिकां चाहिँ नि थ्व लिपित चाहिँ नि भाषायात नं चाहिँ नि थुइत कामचलाउ याये, थुइत नं प्रवर्धन याये धकाः वय्कःपिन्सं प्रोग्राम तइ। तर वय्कःपिन्सं नं मस्यू कि छु प्रोग्राम याःसा बांलाक वनी। उकिया लागि मखु ला लिपि गुथिं चाहिँ नि छुं भतिचा, तसकं ला मखु नि, अय्नं भतिभति झीसं चाहिँ कन्सल्टेटिभ भतिचा चाहिँ नि परामर्शया रूपय् चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि अछि भोलन्टियरली यानाच्वनागु दु। वय्कःपिन्सं नं सहयोग याना वइच्वंगु दु। मखु ला, वय् आः जिं न्हाचः नं धाये धुन। मखु ला, लिपि गुथिं छगू रञ्जना लिपि छगू चाहिँ नि सफू पिकायेत्यनागु दु। उकी महानगरपालिका, येँ महानगरपालिकाया चाहिँ नि तःधंगु ग्वाहालि दु। वय्कःपिनिगु ग्वाहालिं चाहिँ जिमिसं चाहिँ थ्व पिकायेगु चाहिँ नि वनाच्वनागु दु। अथे जूगुलिं थुइत चाहिँ नि छगू प्रोग्रामय् वनेमाल। झी चाहिँ नि व मयाः धकाः ब्वःबिउसा ता झी नाप मिले जुयाः याये नं। मखु ला, जनसहभागितां छु याये फु, नगरपालिकां छु याये फु, नेपाल सरकारं छु याये फु, प्रान्तीय सरकारं छु याये फु, व चिजय् चाहिँ नि झी सामूहिक रूपं वनेमाल। व वनेबलय् चाहिँ झी ल्वाजक ल्वाये स्वयाः नं झीसं कार्यक्रम ज्वना वनेगु, कार्यक्रम ज्या याया वनेगु, ज्या बांलात धाःसा अले दक्वस्यां वनी। मखु ला, जस्तै थ्व जिमिसं चाहिँ नि आगु थ्व क्याली जात्रा अभियान यानाच्वना। थुकी जिमिसं चाहिँ नि छगू चाहिँ नि भोलन्टियर रूपं नेपाल लिपि गुथिं चाहिँ नि गु चाहिँ नि रञ्जना लिपि क्लास कयाः अन वयाः ब्वंपिन्सं अले स्वम्ह प्यम्ह झी स्टुडेन्टतय्पाखें, ए, थ्व नं छगू याःसा ज्यू धल, का नु धकाः या धकाः वना। तर उकिं यानाः आः थौं यक्वस्यां इन्ट्रेस्ट क्यनाच्वंगु दु। मखु ला, जिमिसं थुइत चाहिँ छगू प्राय थुइत आः जिपिं थ्व दक्वं भोलन्टियर यानाच्वनागु दु। लिपि गुथिं थःगु छुं नियमित अछि आय आर्जन ला दु मखु। मखु ला, आम्दानी दु मखु। अथेसां नं जिमि थःगु भोलन्टियर रूपं थःथः चाःचाः फुफु किसिमं चाहिँ दक्वस्यां याना वयाच्वनागु दु। अले नकतिनि जक नं चाहिँ नि मखु ला, थ्व छगू प्रोग्रामया लागि 5000 दां बी धकाः चाहिँ नि झी मच्छिन्द्र क्लब चाहिँ नि जनभाइ वय्कःपिन्सं चाहिँ छगू स्पोन्सर यानाच्वंगु दु। उकिं ला उलि गाः ला मखु, छगू यायेबलय् झीसं 20-25 हजार झी खर्च जूगु दु। मखु ला, अथे जूसां नं हानं जिमिसं चाहिँ नि मेपिन्सं छगू चाहिँ नि आर्थिक स्रोतया लागि मेमे संघ संस्था, अझ थुकी चाहिँ सरकारी तौर चिचिधंगु कार्यक्रम जुल। सरकार स्वयाः नं थुइत प्राइभेट सेक्टरया नं आवश्यकता दु। प्राइभेट सेक्टरय् थौंकन्हय् चाहिँ कर्पोरेट अछि दु, सोसियल रेस्पोन्सिबिलिटी धकाः गु वइच्वंगु दु। वय्कःपिं नं चाहिँ थ्व चाहिँ अब अछि खः धइगुसां चाहिँ जिमिसं चाहिँ प्राइभेट सेक्टर, विशेष यानाः थ्व बैंकिङ सेक्टर थौंकन्हय् वय्कःपिन्सं स्पोन्सर यानाच्वंगु दुगुलिं छगू निगू बैंक नाप जिमिसं खँ ल्हानाच्वनागु दु। वय्कःपिं नं एकदम पोजिटिभ जिमित अछि वइच्वंगु दु, तर मेटेरियलाइज चाहिँ जुयाच्वंगु मदु। मखु ला, आशा दु, व जुल धाःसा जिमिसं थ्व प्रोग्रामयात थ्व दसि जक मखु, मेगु चाहिँ नि 4 दँ 5 दँ गुलि फु। मखु ला, उइत चाहिँ कन्टिन्यू यानाः थ्व चाहिँ छगू चाहिँ नि झी नेवाःतय्त दथुइ जक मखु कि, थ्व नेपाली जक मखु, विश्वव्यापीकरण यायेमाल। थ्व छगू अभियान खः। थुइत चाहिँ नि इलेक्ट्रोनिक्स मिडिया, डिजिटल मिडिया वनेमाल, झी चाहिँ नि कन्भेन्सनल झी बोर्डय् च्वया जुल, थन ल्हातय् अछि कम्प्युटर या छु छु जुल, व दक्व मिडिया वनाः चाहिँ जिमिसं चाहिँ थुइत याये धकाः चाहिँ बिचाः यानाच्वना। छिं ई बियादिल, थन थ्यंक झायादिल, अच्छा, थुलिमछि खँ कनादिल, छितः यक्व सुभाय्, लिपा लिपा नापलाये, ज्वजलपा। ज्वजलपा। थ्व इन्डिजिनियस टिभी लागि थ्व जितः थ्व थःगु छुं खँ चाहिँ तयेत चाहिँ जितः ई बियादिल, व मौका बियाबिल, उकिं ला यक्व यक्व सुभाय्। जिं थन छु छु धाल, धाःगु खँ ला यक्व हे दु, मखु ला, तर अय्सां नं, तर छिकपिन्सं जिं छगू थन छु धाये धाःसा, थ्व लिपि धइगु चिज चाहिँ नि छगू थ्व चाहिँ नि सय्‌केगु, सीकेगु धइगु चिज चाहिँ नि थ्व मेपिन्त स्यनाः चाहिँ नि थः कम जुइ मखु, थ्व झन् झन् बढे जुइ खः। छिकपिन्सं सय्‌कादिसँ। थ्व छगू चाहिँ झी नेवाःतय्‌गु, नेवाःतय्‌गु, नेपालीगु छगू चाहिँ नि पहिचानया सवाल खः, म्हसीकाया सवाल खः। यदि थ्व दत धाःसा छि गनं पिहां जुल धाःसा छि गनं वइ धाःबलय् नेपालं वइ। नेपालय् छु चिं दु धाःसा छिं थ्व आखः च्वयादिसँ, छितः सुनानं चाहिँ नि मेपिं धाइ मखु, मखु ला, उकिं चाहिँ छितः गर्व ताये वःछिं जुइ। जिं थुलि हे धाये, हस् त, सुभाय्। सुभाय्, ज्वजलपा। ज्वजलपा। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6 ता 8 ता इलय्, सुथसिया 5 ता 8 ता इलय्, न्हिनेसिया 12 ता इलय्। स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय।